शरीर डाउन हो जाता हमरा के मने पुलिस सुनाइबू काटा ना भाग दे नहीं काटा कामन छी धीरे कामन छी तो रखे दे और नजर लगावती है का ए रमा तो रोका तबा खाए के रे अपन मुंह देखा तरी थो बड़ा ई चिकियो निक नहीं खेल लागत हमरा बुझाते नहीं कि हमार दिमाग काम करत कि नहीं खे करत बताव हमार पतो रही तो कोनो काम होके से पहले ना ओकरा से हम पूछ ले हमके ज्ञान देबे ले एगो ई बिया कि बाप रे बाप एकरा से तो हमार कुछ कहे के मन नहीं के करत हमार तो तबे से एकरा से हमार रेथु खत्म हो गइल हवे हैं कितना सपना सजौले रहनी कि चल छोट पतो ही दान दहेज खूबे मिली हैं का दान दहेज मिली सुघराइए पर ठग दिया ना सम हेलो हेलो बोला तनी मम्मी जी खुश रह कनिया का हो का समाचार ठीक बेटे खाना ना खइनी हो हम कहतनी कि हम गोड़ खजुआ ताटे अभी तोहरी याद करत रही है कनिया में जान जई हो हम ऊ फोन करही करनी है कहतनी नु कि आज आवो तनी अतएब तब तो बड़ा हम तो खुश हो गनी है कनिया सुन के अभी हम सोचत रही कि हमार पतो ही रहले तो हर चीज के ख्याल रखे ले हां ए मम्मी जी कुछ चाही तो बोल दी एने से लेते आए अरे का चाही देख लिया जौन बुझाई जौन ले ले तनी की भी फल ले लिए कमजोरी नियर हो गइल बाटे आधा किलो अच्छा ठीक वाले अनारो चाही ना रहता ढेर खूनो हो जाता तो जानता रू दिक्कत हो जाता टे ठीक है बेटे अच्छा से आई ठीक ना ठीक वाले हमें आओ तनी अब ठीक बा ठीक वाले बताओ हो ढेर दिन ले हमें पतो ही जी हो हैं कहाँ बाड़ू हो काजी मम्मी जी ओढ़ पहन के तयाव तरी जैसे बुझाता कि केतना महाराजा का बेटी आवतिया ऐसे तू करतरी तो हमारी पहन लो ओढ़ पर नजर भोगल बका हाँ तो हमारे दिन बाटे ना केतना चमकतरू हउ तना पैसा रुपया वाली बिया तो केतना हिसाब किताब में रहले इहे कहाला कि जेकर ना रहला उ देखावेला कि मार हम पैसे रुपया वाला बानी हमार दिन बा तब ना तना झमकावतरू तो के हमेशा नैहर की कमाई पे रहेला ये बताई ना तनी कम तनी धीरे आवाज में बोल ठीक ना नैहर की कमाई पर एक तो सपना सजले कि खूब देर लेके करिया सब बियाह शादी कर आ लड़की सुगर पे तो सुगर नोटियो मिली आई दादा सुगर आइए पर माई बाप बाजी मार ली हलस मम्मी जी कोई के दिहला से धन ना होला ठीक बना लालच बुरी बला होला चलो उतार रहन सब कह देनी हमके का मतलब बा कहला सब मिले वाला बाटे वो आवत कनिया तनी अच्छा खाना बनाव जा वो आते तो मैंने उनका खातिर अच्छा खाना बनाई ओए देखो ना ओकरा खातिर तो हम करेजा काट के दे देई जे हमरा के हाथ दे रोरा ना दे सब थोड़ी ना दे हां त जाके बनाव ए जे दे ले न त कर ठीक ना जे तनी कहा त ओतनी कर कोबे हमर पतो फोन करबे कि मम्मी जी रोडे पर खड़ा रहम बस हम लगले में आवते बानी आए होय टाइम होई हो गई आ हम कोई बुझाता कि और बाजार करत हो आई कनिया अरे खुश रह भगवान तार बुद्धि विचार बनैले रहस देखो तो गाड़ी चलाओ तनी बबुआ जी हम कहम हवा में हम कहम कि तनी झटे पट लेके आई ह ए जगह कर तनी रो खड़ा तोरे के ताकत नहीं तो अब तू न कहलू कि आवे के दिन हमें रोड पे खड़ा रह हम माई के बता के गई नहीं कि भाई तैयार रहिए तू करेगी चल और कुल माई ठीक बड़ी जाना हां घरे चली लो देख अच्छा कोनो बात नहीं लेके आई जी बेगा ये तो बुझ ये कर तो कुछ बुझाइबे ना करेला तो कपड़ा के कहत रहू अरे ड्यूटी क के हुए तो वही गने कहीं जा मैं के मैं हॉस्पिटल से किन कर देवरू कोने का चली आइल बना हो तनी जा का उनका अखिया भड़कल बा तोरी गौवा के बाड़ी स ने के बुझत कि नौकरी चकरी होई स त का कर कोने की चाउर ना लेवनिया कोने की चाउर में बटला ही बाटे ए राकेश बहू सुने ले नाही ए विपत तुम्हारी भातारे सब बतियावत या रानी एकर तनको चिंता फिक्र नहीं करे हां के आदमी अर में पानी फेंक लागेला कि ना लागेला कहा तो घमंड में रही ना फ्री के खाए के मिलता फ्री के रहे के ये नतिया ओइसन बाटे भले नौकरी चाकरी करत त का हवे भड़ुआ एयर पटेल एंगे न मेहरा रहेली सरे का माई ओकरा से त हमारा मने ना भावेला ए भौजी अपना नियम काहे ना बियाह शादी कइलू ओकरा निक के ना लागेले हो कोई तो गरीब भी है हां रुपया वाली अच्छा ये आधा बतिया नहीं आधा कहीं दिमाग लगा लेनी जल्दी हम घर में एकर लाज लेहाज बाटे कि हम महतारी है जे बोलते कम से कम ओकरा के एथु करी एकर सुना कहर जाइया के हां कान में तकर बुझाते कि ठेपी मारल बाटे
हां तो खइले खइले मोटा लाजे नहीं खेली करत ना। खुश रह। कहां घर में 50 साली बोला त एक खाली करी आवाज जाता ढुकता कान में। मम्मी जी सूत गरानी हमी रात भर दौरी कइलू ह आय नहीं के बुझल कि भातार आइल बा त भातार के पानी पेके लागेला कि ना बड़ गोतिनी आइल बा त ओके लागेला कि ना लागेला। बीपी लोजे में चंपरास लियल बन त खात तो आई थी गोली लियल में विटामिन अभी खाना बाड़ी खड़े सरी माइनी यार मैं क्या होते नहीं ताक दियाला से मौगनी मुस्किया गइल तो गला। अरे माई हम का करी जा का दीवाना भइल बटकी मारत रहेले माई गोल का चमवा पे दीवाना भइल बा ना त इनके अबे एक से हम काल बतावा के रहती हम दहेज वाली चाम पियर ना होला काम पियर होला गोर में त गोरैया का चटा बस ठीक न संस्कार त होला ही नहीं खे। जात में बताओ जा तो गला तू मौगड़े बड़ा जेब त वही में रह जेब तू निकले के त बाधा थोड़े ना होई ओमे से। चले तो लिया मतलब कुछ खाए वाला माई हमार देले बिया बना के रहुआ खातिर स्पेशल। अरे उ हम तू अपन छोड़ा हम मुर्गी बना के धइले बानी ठीक बा। हां तो हम ले आवा तनी खा तू। आवा मेहरारू भिखार घर के आइल बे बुझाते नहीं कि ई का एकरा के मिलल बा का नहीं के मिलल। गांव के लोग ताना मारत रहता अरे नहीं के सुनात करे तोरा पानी मंगल बन तबे से। ए जे एगो बात बताई काहे हमारे साथे दो व्यवहार करत नहीं जात सबे परिवार मिलके। अरे काहे ना करी काले के आइल बड़ी रहते हां ये देखिए जी भगवान के दियल रोल सबके लगे सब चीज बावे कोई के दिहला से धन ना होला। देख तोरा के मान जान वैसे नहीं के होत काहे से कि तोरा के कुछ नहीं के मिलत हमरा के गाड़ी नहीं के मिलत गांव के लोग ताना मारता कारे रे के सब तोरा के का मिलल बा अंगूठिए पौले 20,000 रुपया मिलल तो से का होई हां तो कोई के दिहला से शौक अपन अपने से पूरा कर जाला रो गाड़ी खुद खरीद के चलाता है तो का गाड़ी के खब बारा तो अपना बल बूता से अपना कमाई से चढ़ाता नहीं गाड़ी पर ठीक बा ना हैं औकात रहे रे हैं हमरा से बियाह शादी करे के वही से तोरा के माई बोले ले उल्टा सीधा ठीक ना। ए जी रोरा तो कम से कम ऐसे मत बात करी हमसे। पहले तो एकर कहता ना सुटर सुटर जबान चलता टे एकर तनको बुझाता ना कि बड़ छोटका कहाला बताओ ना एकर संस्कार बा तनको कितना पैसा रुपया वाली बिया त कितना हिसाब किताब से रहतिया आई तोरा कमी नहीं पाता ना नीचे से ऊपर चमकावत रहतिया बताओ तोरा कमी नहीं पा अच्छा ये लेके आ रे तो तई जी ना न देई तो मम्मी जी कोई भी मर्दे की कमाई पे ना चमकेला रो का मर्दे की कमाई पर ओसन जे रहला उहे चमकावेला ठीक ना। तो तमाई बापा आखी कभी कुछ देखले नहीं के है केकर बेटा बेटी 20,000 रुपये में बियाह होता रहे नौकरिया चकरिया वाला बताओ ना। मम्मी जी तो टाइम आप लोग के खुदे पता करे के चाहिए। हाँ तो तोरा के वही हिसाब से रहे के चाहिए कि चलो जब नहीं से कुछ मिलल तो जैसे कहत ना वैसे रहे बताओ ना। का खाना बाड़ू तकतर खड़ा रहबू कुछ करबू धरबू ना हां खाना दाना ना बनैबू जी भूख लागल बा जी कुछ बनल नहीं खे जाते नहीं बना मम्मी बताइए जल्दी जा ना तो हाथवा काट देबे हमरा के बुझले नहीं खू। माई रे तू को तो एकरा के हम छोड़ दी दूसर बियाह कर पैसा वाली भौजी से अरे बतिया ले। ओतना माई छेछड़ा नहीं है ओतना पैसा के थू नहीं है जान ले सब कुछ चीजें तो सोचे तनी के एकरा के ढंग से से राखी आई रहते नहीं के बताओ तो ए जे काहे उ नहीं के बोल सकत हैं ओकर तो और सान होके के कह चाहिए माई ना। ओकरा के हम लतियाई तब न उ सुधरी अरे आय? तू कल भड़ुआ लत्ती गई बक तो खाना नहीं के तले बनल तले कनिया अजी मम्मी जी अभी खाना नहीं खा बनल भूख लागल बा बेटा रोज ले खा लेत रहनी हम घरे तो हम जानते बानी उठाओ के जा गई नहीं हम धरो ना ठीक है खाना नहीं के बनल तले हम खियाव तनी ला खाना हम कहतनी ई भूख बर्दाश्त नहीं कियो तो हम तारा के कुछ के कमी करतनी तू बताव जीवन कहत तेवन करतनी अब तो बताव अपन बेटी ने चोरा के लिया के खियावत नहीं तू करतनी ये सोचे के जाने के मन तले तू खा बोले रहती तो हम वजह से लेके आई रहती न खाए वाला सामान हम कहनी का लेके जाई जब वो जब बटलाई बाटे हां त बटलाई में तू खा ना नामु नामु खा ओहो का करबू कौवा नतिया एकर महकी ऐसन शुद्ध घी में छानले बानी न त दूर ले आ ताबुर ताबुर खा त हम क के खा अच्छा लागला आवाज करे लगता राय ला दीजिए खा लेनी पानी बस ये मुरा अब सरी डाउन हो जेता हमरा के मने पुलिस सुनाइबू काटा ना हबाक दे नहीं मम्मी जी तने हमरो के दी कावन छी दिरे कावन छी तोरा के दे जन दीदी और के नजर लगावती है का ए रमा तो रोका तबा खाए के रे अपन मुंह देखा तरी थोबड़ा हैं चल भागे जैसे भाग मम्मी जी को दे दे मारब चपला से तार मुंह लाल हो जाए उठा न त जानत रु कि नहीं गजब बिया जी तोरा शोभा जाई रही तू खबी तो हैं
उल्टी होखे लगी तोरा से पचबे ना करी तने में कुल जानत रहो केतना खा के मोटा गेल केतना दुबर रहली अब का करबू अरे चोखा भात आ माड़ भात आ चटनी भात के आगे का पौले बिया आई जा बाकी देखो तारू दूनो तीनो बेरा जेवने मन करी जेवने खा आपन मन के राजी दाल पकाई की भाजी हमारा बोला ही के नहीं खे जान तो कनिया ई और बनौले रही न तो हम अपने के रेथु के बनले रही सुई आई तो खाली खोवा है आटा ना गड़ी आई पिस्ता बादाम घिस के बनौले बनी जान सुंदर लागत न बनवाई ओकरा से कुछ खाली बैठ के खाना खाना फिर भूख लगी तो खा लियो अच्छा पहले के आई न पहले केतनो करत करत काम मर जाए आदमी तो अपने घर में इज्जत नहीं के चुपने के तेज रहले हम का फायदा बा हम चल जाते रे अपनी माई घरे चेतने करो तने सुना होता लो चार गो नियो से धरे है बाल्टी माज के अपन ओ हो ड्यूटी पर जाता रुका बैग लेके हो फला नेबू हम जाते मम्मी जी अपनी मम्मी घरे मम्मी घरे जाता रही बुझाता कि आता ना इनकर माई पैसा रुपया वाले पर जा ज्यादा खता गुजारा हो जाला जा देता ए मम्मी जी देखी पैसा रुपया से हर एक चीज ना होला आप लोग को समझा हम थक चुकल रानी के हमारा नियर बात तो तहरा के थू रखल बा जब एक पैसा लेके जे ना आवेला ना तो तनी दुगो बातो बर्दाश्त करेला भांग नहीं खोले शराब नहीं पिए के तहरा के बेमतलब के बोल देम ठीक ना ए मम्मी जी और का नहीं की बात हम बर्दाश्त करत रह और दीदी के फिर यो के हर एक चीज से कम सहत नहीं हम का चाहत नहीं लो हमसे हम जान ले जा आई हो राम जी हई देखा कहते हमार जान लेम जा तोरी आगे के थरिया खींचनी है रे जो जइबो कर जो हमर बेटा नौकरी है बेटे जो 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 हजार वो करिए हट हम गोड़ निकला का भालो त गो अरे बल्टी चला के जानी जइबू जा दीदी जी अपनी मम्मी करे अब लगे जो ए मम्मी जी का करतनी जीरोवा मने का करतन लो का करी देखी तो अपनी मने जवन है लड़की बैग मेहरारू बैग लेके निकल जाई एकर मतलब भाता रखल बे तब ना सरदन निकल जाती है काहे बताई सुनो त नहीं का कहिलो हां एक दिन तू जाना तारी जा कि भिख मांगा का बेटी ही है जादी भिख मांगा के बेटी एक दिन ना भइल के भगा देम 500 सौ अति एक बैंक भगाए 5 साल बाद भगाए के भागवता तोहर मति बदलत टे ओकरा के देख के उ खुद निकलती अपनी मने जब गोड़ निकालत त निकल हमेशा खाती निकली है निकलत देखो जी आप बताई जब भी घर में इज्जत नहीं के एको पैसा के ये सब तो सब मर्दों नहीं खान देता का सुना मेनू तोर कपड़ा उतार के तोर बेइज्जती करावा बतन चुप जल्दी ना नहीं मम्मी जी रो जाई तो जाई समझाते ऐसन बोलता ही भी है उ तू काई पागल हो अपना लोग कनु बोलेला हां घर के परिवार ना हो सब सहेला हम शुरू शुरू में तो सहनी भले रुपये निकाल में त काम मम्मी जी तन कठोर बोलेली कठोर दिल के ना होई जब पकड़ छा ना त जा